ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब पेश हे आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज सदन में चालू वित्तीय बछर बर पहिली अनुपूरक बजट करीबन 3807 करोड़ रुपया के पेश करीन। बिलासपुर उच्च न्यायालय के एक न्यायाधीश अउ जिला कलेक्टर समेत कतको नवा कोरोना संक्रमित मरीज पाए गे हें। अउ मौसम विभाग ह अवइया 24 घंटा म बिलासपुर अउ सरगुजा संभाग के कुछ एक जगह म भारी बरसा होए के दे हे चेतावनी। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज सदन म चालू वित्तीय बछर बर पहिली अनुपूरक बजट पेश करीन। ये अनुपूरक बजट करीबन 3807 करोड़ रुपया के हवय। ये अनुपूरक बजट म काली सदन म चर्चा होही। एखर पहिली आज सदन के कार्यवाही शुरू होए म विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह जम्मो विधायक मन ले विधानसभा परिसर म ही कोरोना जांच के कराए गे व्यवस्था म जांच कराए के आग्रह करीन। विधानसभा म आज मानसून सत्र के दूसर दिन विपक्षी सदस्य मन ह ध्यानाकर्षण सूचना ले कतकोन मुद्दा ल उठाइन। नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह अपन ध्यानाकर्षण सूचना म धान अउ मक्का के हाइब्रिड बीज बिसाय के मुद्दा उठावत किहीन कि शासन कोति ले तय समय सीमा म बीज के आपूर्ति नइ करे गे हे। एखर बावजूद बीज निगम के ये फर्म के विरुद्ध आज तक कोनो किसम के कार्रवाई नइ करीन। जवाब म कृषि मंत्री रविंद्र चौबे ह किहीन कि बीज बिसाय म कोनो किसम के गड़बड़ी नइ होय हे। एकाने ध्यानाकर्षण सूचना म भाजपा सदस्य बृजमोहन अग्रवाल, अजय चंद्राकर अउ नारायण चंदेल ह हाथी मन के मौत के मामला उठाइन। ओमन हाथी के मौत बर किहीन कि ये योजनाबद्ध ढंग ले होय हे। एखर जुवाब म वन मंत्री मोहम्मद अकबर ह किहीन कि ये दसों हाथी के मौत आने-आने कारण ले होय हे। पोस्टमार्टम म हाथी मन के मौत के कारण करंट अउ जहर खुरानी पाए गे हे। संयुक्त इंजीनियरिंग भर्ती परीक्षा जेईई मेंस अउ चिकित्सा विज्ञान राष्ट्रीय पात्रता परीक्षा नीट यूजी अपन तय कार्यक्रम के मुताबिक सितंबर म होही। जेईई मेंस के प्रवेश परीक्षा 1 ले 6 सितंबर तक अउ नीट यूजी परीक्षा 13 सितंबर के होही। राष्ट्रीय परीक्षा एजेंसी ह ये दूनों परीक्षा बर परीक्षा केंद्र के संख्या म बढ़वार करे हे। एसो परीक्षार्थी मन जेईई मेंस अउ करीबन 16 लाख मन नीट यूजी बर पंजीयन कराए हें। प्रदेश म कोरोना संक्रमित नवा मरीज मिले के आंकड़ा म सरलग बढ़वार होवत हे। उच्च न्यायालय के एक न्यायाधीश के संगे संग बिलासपुर कलेक्टर सारांश मित्तर अउ कांग्रेस के एक नेता कोरोना पॉजिटिव पाए गे हें। उहें, बिलासपुर म ही सीपत थाना प्रभारी के कोरोना जांच रिपोर्ट पॉजिटिव आए के बाद थाना ल सील कर दे गे हे। एखर कामकाज अभी मस्तूरी थाना ले होवत हे। ओती, बीजापुर जिला चिकित्सालय के डॉक्टर योगेश गवेल के मौत होए के बाद ओखर कोरोना जांच रिपोर्ट पॉजिटिव आए हे। जिला म कोरोना संक्रमण ले अब तक पांच झिन के मौत हो गे हे। एती, दुरूग जिला म आज कोरोना संक्रमित 25 झिन नवा मरीज के पहिचान करे गे हे। एमा लोक स्वास्थ्य यांत्रिकी विभाग के एक उप अभियंता, एक लैब असिस्टेंट अउ चौकीदार शामिल हे। आज जउन नवा मरीज मिले हे, ओमा मुख्य रूप ले दुरूग अउ पाटन ब्लॉक के हवंय। उहें, दोहरा हत्याकांड के आरोप म रायगढ़ ले गिरफ्तार करे गे ओडिशा के पूर्व विधायक घलो कोरोना संक्रमित पाए गे हें। इही बीच, महासमुंद जिला म एक डिप्टी कलेक्टर समेत दू झिन अधिकारी कोरोना पॉजिटिव हें। एखर बाद कलेक्ट्रेट कार्यालय म 31 अगस्त तक लोगन के अवई-जवई म रोक लगा दे गे हे। एखर संगे संग महासमुंद नगर पालिका ल सील कर दे गे हे। जिला म पाछू रतिहा कोरोना संक्रमण के 40 झिन नवा मरीज मिले हें। प्रदेश म पाछू 24 घंटा म कोरोना पॉजिटिव 1287 नवा मरीज के पहिचान करे गे हे। कोरोना संक्रमित मरीज मन के स्वास्थ्य म निगरानी राखे बर राजनांदगांव जिला म इंटरएक्टिव वॉइस रिस्पांस सिस्टम शुरू करे जात हे। एमा कोरोना संक्रमित मरीज मन के होम क्वारंटाइन या फिर होम आइसोलेशन म रेहे या अस्पताल ले छुट्टी होए के बाद उंखर स्वास्थ्य के संबंध म जानकारी जुटाए जाही। राजधानी रईपुर म ये सुविधा पहले शुरू हो गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रईपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। प्रदेश म एसो समर्थन मूल्य म धान बिसाय बर पहिली ले पंजीयन होए किसान मन ल फेर पंजीयन कराए के जरूरत नइ पड़ही। एखर बर सिरिफ नवा किसान मन ल ही पंजीयन कराना हे। अवइया 31 अक्टूबर तक धान बिसाय बर नवा किसान मन अपन पंजीयन करा सकही। बिलासपुर ले भोपाल के बीच वाणिज्य विमान सेवा शुरू करे जाही। केंद्रीय नागरिक उड्डयन मंत्रालय के ये फैसला के मुख्यमंत्री भूपेश बघेल ह सुवागत करिन हे। श्री बघेल ह किहिन कि ये सेवा शुरू होए ले छत्तीसगढ़ ल हवाई सेवा के फायदा मिलही। मुख्यमंत्री ह केंद्रीय राज्य मंत्री ले विमान सेवा ले बिलासपुर ल दिल्ली अउ मुंबई जइसन महानगर ले जोड़े बर किहिन। राज्य म हाई स्कूल अउ हायर सेकेंडरी म चालू शैक्षणिक सत्र बर 62 ठिन प्राइवेट स्कूल ल नवा मान्यता दे गे हे। राज्य माध्यमिक शिक्षा मंडल के प्रोफेसर वीके गोयल ह बतइन कि 173 प्राइवेट स्कूल ह मान्यता खातिर अर्जी दे रिहिस। जांच के बाद 62 ठिन स्कूल पात्र पाए गिस। महासमुंद जिला मुख्यालय ले 12 किलोमीटर दुरिहा खट्टी गांव म 21 ठिन हाथी के दल उत्पात मचात हे। हाथी मन खड़े फसल अउ फार्म हाउस म लगे फसल ल नकसान पहुंचाए हे। वन विभाग के टीम मौका म पहुंच के हाथी मन ऊपर नजर राखे हे, संगे संग नकसान होए फसल के जांच करे जात हे। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा म बिलासपुर अउ सरगुजा संभाग के कुछ एक जगह म भारी बरसा होए के चेतावनी दे हे। दुरूग अउ रईपुर संभाग के एक दू जगह म घलो भारी बरसा हो सकत हे। मौसम विभाग के मुताबिक उत्तर बंगाल के खाड़ी अउ ओखर तीर तखार के क्षेत्र म निम्न दाब के क्षेत्र बने हे। संगे संग ऊपरी हवा म चक्रवाती घेरा घलो बने हे, जेखर असर ले प्रदेश के कतकोन जगह म सरलग बरसा होवत हे। गोधन न्याय योजना म प्रदेश के पशुपालक अउ किसान मन ले बिसाए गे गोबर ले गौठान मन म वर्मी कंपोस्ट बनाए के काम शुरू हो गे हे। सरगुजा जिला के गौठान म घलो गौठान समिति के सदस्य अउ स्व सहायता समूह के माईलोगिन मन वर्मी टाका म गोबर डार के वर्मी कंपोस्ट बनाए के काम म जुट गे हें। राज्य औषधि पादप बोर्ड ह प्रदेश म समूह ले गिलोय, तुलसी, एलोवेरा जइसन औषधि पौधा लगाए पर बढ़ावा दे के फैसला ले हे। ए संबंध म बोर्ड के अध्यक्ष बालकृष्ण पाठक के अगुवई म बैठका होइस। श्री पाठक ह अधिकारी अउ राज्य के वनवासी मन कोति ले इकट्ठा होवइया जड़ी बूटी के सही कीमत देवाय अउ ओखर बाजार के व्यवस्था करे के निर्देश दीन। कोरोना संक्रमण ले बांचे खातिर अभी स्कूल बंद हवय। अइसन स्थिति म लइका मन के पढ़ई खातिर प्रदेश के 10 ठिन जिला म सीख कार्यक्रम चलाए जाथे। सूरजपुर जिला बर ये कार्यक्रम के ऑनलाइन शुरुआत स्कूल शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम ह करीन। ये कार्यक्रम स्कूल शिक्षा विभाग अउ यूनिसेफ कोति ले जुर मिलके करे जाथे। सरगुजा जिला के मैनपाट म बालको के एक बॉक्साइट खदान म बारूद ल नष्ट करत बेरा जोरदरहा विस्फोट होगे। ये विस्फोट ले केसरा गांव म मकान अउ दू ठिन गाड़ी ल नकसान होय के समाचार मिले हे। बताय जाथे कि बालको के ये खदान पाछू 2 बछर ले बंद रिहिस। इहां रखाय बारूद ल नष्ट करे के काम चलत रिहिस, तभे ये धमाका होगे। एमा काखरो हताहत होय के खबर नइ हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज सदन म चालू वित्तीय बछर बर पहिली अनुपूरक बजट करीबन 3807 करोड़ रुपया के पेश करीन। बिलासपुर उच्च न्यायालय के एक न्यायाधीश अउ जिला कलेक्टर समेत कतकोन नवा कोरोना संक्रमित मरीज पाए गे हें। अउ मौसम विभाग ह अवइया 24 घंटा म बिलासपुर अउ सरगुजा संभाग के कुछ एक जगह म भारी बरसा होय के दे हे चेतावनी। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।